कवर्धा म वन मंत्री मोहम्मद अकबर ह करिन परेड के सलामी, संग संग मुख्यमंत्री के आह्वान ल करिन वाचन। प्रदेश के वन, परिवहन, आवास अउ पर्यावरण मंत्री मोहम्मद अकबर ह कवर्धा के जिला मुख्यालय म आज आजादी के समारोह में परेड के सलामी लीन अउ तिरंगा झंडा फहरा के मुख्यमंत्री के संदेश के वाचन करिन। ए बेरा म मोहम्मद अकबर ह किहिन कि राज्य सरकार ह आदिवासी, महिला, गरीब, किसान, युवा, हर वर्ग के कल्याण बर अलग-अलग किस्म के योजना चलाए हे, जेकर नतीजा पाछू 4.5 साल म देखे बर मिलत हे। मुख्यमंत्री के संदेश के वाचन करत मोहम्मद अकबर ह यहू कहिन कि अवइया दिन म घलो कांग्रेस सरकार ह जनता के संग जोन वादा करे हे, ओला पूरा करे के प्रयास करही। ए कार्यक्रम म जिला पुलिस अउ प्रशासन के उत्कृष्ट सेवा करने वाला अधिकारी कर्मचारी मन ल सम्मानित घलो करे गिस। कार्यक्रम के अंत में स्कूली लइका मन डहार ले रंगारंग सांस्कृतिक कार्यक्रम प्रस्तुत करे गिस। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।